शराबन तहूरन ले तस्बीह पढ़ी कंहिं अंगूरन जे लालच ते सिजदा कया को लाइक इबाबत समझी झुकियो कंहिं जहन्नम जे धड़कन का खुतबा चया। मूं बि चाहियो त मां तुंहिंजो नालो वठां तुंहिंजी तस्बीह पढ़ां तोखे हर हर झुकां पर मुंहिंजे मुक़दर में अहिड़ी हुई नौकरी तुंहिंजी सिजदे करण जी न मोहलत मिली। मां जे तोखे झुकसि पे त मुंहिंजा बचा रोज़ गोॾा विझी पेट में थे सुता पोइ बि मूंखां पुछी थो मां हाज़िर आहियां ए ख़ुदा ए ख़ुदा ए ख़ुदा। मां ज़माने जूं संग्रेज़ राहूं रुलियसि ऐं हयाती सॼी डोड़ंदो ई रहियसि। मूंखां मंज़िल हमेशह किनारा कया वक़्त जी भीड़ में मुक्त मारियो वयसि। मुंहिंजी मादर जो कोई सहारो न थियो मुंहिंजे जीवन में एॾो थी नुक़सानु वियो। मां ज़माने जे ज़िंदान काटियो अचां पोइ बि मूंखां पुछी थो मां हाज़िर आहियां ए ख़ुदा ए ख़ुदा। मुंहिंजी क़िस्मत जा कातिब ज़रा गौर कर मुंहिंजे अमलनि जी बेशक भली तौर कर। मुंहिंजे पोरियत हथनि जो पढ़ी फ़लसफ़ो पोइ बि चाहीं थो त मूंखे पंहिंजो चोर कर। मूं हरनि खे हलाए कया हज पे मूं ज़मीननि खे खेड़े ज़ुकातूं ॾिनियूं तुंहिंजो हारी बि मां तुंहिंजो पोरियत बि मां पोइ बि मूंखां पुछी थो मां हाज़िर आहियां ए ख़ुदा ए ख़ुदा ए ख़ुदा।